बलरामपुर जिला म गुमास्ता कानून लागू करे बर व्यापारी मन के बइठका ले गिन। इतवार के मेडिकल, फल अउ नाऊ के दुकान ल छोड़ के बाकी सब्बो दुकान ल बंद रखे के फैसला करे गे हे। बलरामपुर नगर पंचायत क्षेत्र के कुसमी इलाका में गुमास्ता कानून ल लागू करे बर तहसीलदार के अध्यक्षता में एक बैठक संपन्न होइस। ये बैठक में मुख्य नगर पालिका अधिकारी के संगे संग नायब तहसीलदार, अलग-अलग विभाग के अधिकारी कर्मचारी मन घलो मौजूद रहिन। ये बैठक म एसडीएम डहार ले जानकारी दे गिस कि गुमास्ता कानून के तहत सप्ताह में एक दिन हर प्रकार के सेवा से संबंधित दुकान ला अवकाश दे के नियम हे। एमा रविवार के मेडिकल, होटल, फल और नाई के दुकान ला छोड़ करके बाकी सब दुकान बंद रहे के फैसला करे गे हे। इस संबंध में दुकानदार मन से सहमति और चर्चा के बाद निर्णय ओमन ला सुनाए गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।